सूरजपुर के कलेक्टर रोहित व्यास ह बागेश्वरी देवी लोक न्यास ट्रस्ट के बैठक म शामिल होइन। ए बेरा म कलेक्टर ह पूर्व अधिकारी के संगे संग अधिष्ठात्री देवी मां बागेश्वरी के दर्शन भी करिन। कुदरगढ़ में प्रस्तावित रोपवे के निर्माण के संबंध में ट्रस्ट के सदस्य मन से, पदाधिकारी मन से जानकारी लेके बाद कलेक्टर ह किहिन कि इहां जल्द ही एक पर्यटन केंद्र विकसित करे के प्रयास करे जाही, ताकि जो भी श्रद्धालु मन मां देवी बागेश्वरी के दर्शन करे बर इहां पहुंचे, ओमन ला अवई जवई में कोनो किस्म के तकलीफ नहीं होना चाहिए। उनकर कहना रहिसे कि मंदिर के आसपास के इलाका में सड़क निर्माण के संगे संग दूसर बुनियादी जरूरत के विकास भी करे जाही, जेकर से अवैया मन ला हर प्रकार के सुविधा इहां मिल सके। संगे संग भैंसा घाट के तालाब के भी सौंदर्यीकरण करे जाही और मंदिर परिक्षेत्र में लगने वाला दुकान और पार्किंग स्थल ला पहले से भी ज्यादा व्यवस्थित करे के प्रयास करे जाही। ए मौका में मंदिर ट्रस्ट समिति के पदाधिकारी मन से भी कलेक्टर ह सुझाव मांगिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।